हमें किताब चाहिए, हमें किताब चाहिए। मैं इसको इंग्लिश और उर्दू दोनों में करूंगी ताकि वो समझ सके। एंड यस, आज जो है वो ऑनलाइन सेफ्टी डे भी है, सो इस लिहाज से ऑनलाइन भी सेफ्टी जो है वो बहुत इम्पोर्टेंट है। मैं वीडियो को थोड़ा सा बंद कर रही हूँ क्योंकि ब्रॉडबैंड की वजह से जो इस पे बेचारे पे दबाव पड़ता है इंटरनेट, तो थोड़ा सा सिग्नल्स में मसला होता है। सो आई होप इट इज ओके अगर मैं स्क्रीन पे ना वीडियो ऑन ना करूं, तो आई होप इट इज फाइन विद यू। चलिए, आज का जो हमारा ये सेशन है, हम इसको देख रहे हैं कि हाउ डू वी रिड्यूस रिस्क इन बोथ फिजिकल एंड डिजिटल क्लासरूम्स। यस, कोविड से पहले कभी हमने सोचा नहीं था कि हमारे जो क्लासरूम्स हैं वो फिजिकल की बजाय वो इतनी जल्दी से हम डिजिटल क्लासरूम्स में और डिजिटल लर्निंग में जाएंगे। सो आज का जो सेशन है उसका जो मकसद है वो 3 मकासद हैं। एक तो ये कि जहाँ पे कि एज टीचर्स, एज एजुकेटर्स, बच्चों के साथ काम करना, उनको तालीम देना बहुत रिवॉर्डिंग होता है, लेकिन इसके साथ साथ बहुत जिम्मेदारी भी है कि तो इसके साथ साथ जो जिम्मेदारी है पढ़ाने वालों पे, जो एजुकेट कर रहे हैं, उनकी जिम्मेदारियां भी बढ़ जाती हैं ताकि वो जो लर्निंग हो रही है वो सेफ स्पेस में हो। जब हम तालीम की बात करते हैं तो सिर्फ लिटरेसी नहीं है, लिखना पढ़ना न्यूमरेसी करना जो है इससे मुराद नहीं होती है, बल्कि इससे मुराद ये होती है कि हम बच्चों के लिए ऐसा माहौल क्रिएट करें जहाँ पे कि वो जो लर्निंग है, जो तालीम है, जो सीखने का अमल है, वो सेफली ना सिर्फ हो बल्कि ये कि बच्चों को लाइफ स्किल भी दी जाए। तो आज का जो सेशन है उसमें आखिर में जाके जहाँ पे हम इंटरनेट सेफ्टी के थोड़ी सी बात करेंगे, वहाँ पे थोड़े से इस तरह से मैं बात करूंगी कि वो पैगाम जो है वो आप बच्चों तक डायरेक्ट भी पहुंचा सकते हैं। फिर जो ऑनलाइन रिस्क होते हैं और लर्निंग जो है, ऑनलाइन जो एक्सपीरियंसेस हैं, उनको बच्चों के लिए किस तरह से सेफ बनाया जा सकता है। सो आज के सेशन में मैं ये जो है ये चीजें कवर करूंगी। So we will start the session with understanding risk and safety. फिर सेफ गार्डिंग क्या है, बच्चों की हिफाजत के हवाले से सेफ गार्डिंग वाइडर टर्म है जो कि सिर्फ बच्चों की नहीं बल्कि बड़ों की हिफाजत और जो तरीक़ेकार कोई ऑर्गेनाइजेशन में होते हैं उन सारे तरीक़ेकार को मिला के हम उसको सेफ गार्डिंग कहते हैं। और ये कि फिजिकल स्पेस में लर्निंग के हवाले से हम क्या चीज़ें कर सकते हैं, और आखिर में हम बात करेंगे कि डिजिटल स्पेस में हम लर्निंग जो है वो किस तरह से लर्निंग को हम सेफ बना सकते हैं। सेफ्टी से मुराद है ऐसी कंडीशंस ऑफ बीइंग प्रोटेक्टेड फ्रॉम अनलाइकली और टू कॉज ऑफ डेंजर, रिस्क और इंजरी। तो सिंपली ये है कि जब हम सेफ्टी की बात करते हैं इससे मुराद है कि खतरात से बचाया जा सके, खतरात और उस खतरे से जो इंसान को नुकसान होता है, जो हार्म होता है, उससे बचाया जा सके। एक और लफ्ज जो है वो डेंजर, रिस्क और इंजरी है। इंजरी तो आप जो है वो अंडरस्टूड है कि जख्मी हो जाना या कोई ऐसी चीज हो जाना। डेंजर जो है वो खतरात हैं और रिस्क जो है खदशात हैं। तो हम रिस्क के बारे में करते हैं। रिस्क जो है बेसिकली ऐसी सिचुएशन है जहाँ पे कि जिसकी वजह से कोई डेंजर को आपको किसी डेंजर का, किसी खतरे का सामना करना पड़े। ये खतरात हम अगर आम जिंदगी में देखें तो बहुत सारे ये खतरात आपको नजर आते हैं। गाड़ी में जाएं, एक्सीडेंट होने का खतरा हो सकता है, गिर सकते हैं, किचन में काम कर रहे हैं या और इवन स्कूल में भी काम कर रहे हैं, हाथ कट सकते हैं। इफ यू फ्लाई बाय एयर, खुदा ना खास्ता, तो जहाँ हादसात हो सकते हैं। फिर इसी तरह आजकल जो हम देख रहे हैं फ्रॉड्स हो सकते हैं, एटीएम से पैसे आपने निकाले उसके फ्रॉड्स हो सकते हैं। सो इस बेसिकली रिस्क इज द पॉसिबिलिटी दैट समथिंग pleasant or unwelcome will happen. तो कोई
ऐसी चीज होने का खतरा जो खुशगवार ना हो, जिससे किसी को नुकसान पहुंचे। हम आम जिंदगी में बहुत सारे रिस्क जो हैं इनको जो है फेस करते हैं, लेकिन हमने एक्सीडेंट होते हुए भी देखा, उनको सुना भी, लेकिन ये सारे जो रिस्क मैंने मेंशन किए हैं सारे कॉम्प्रिहेंसिव नहीं है, मिसाल है। तो इन सब को करने के बावजूद हमने कभी गाड़ी से ट्रैवल करना नहीं छोड़ा, हमने बाय एयर ट्रैवल करना नहीं छोड़ा, हमने एटीएम से कैश लेना नहीं छोड़ा। द रीजन बीइंग कि हम ये करते हैं कि हमने रिस्क को आइडेंटिफाई तो कर लिया कि हाँ हो सकता है रिस्क, लेकिन हम इस रिस्क को कम करने के लिए कुछ ना कुछ करते हैं ताकि हमें ये रिस्क जो है इसको फेस ना करना पड़े। सो फॉर एग्जाम्पल, गाड़ी में चढ़ते हुए कि आपको इंजरीज नहीं हो इन एन एक्सीडेंट, यू वेयर अ सीट बेल्ट, आप यू ओबे द ट्रैफिक रूल्स। इसी तरह एटीएम से पैसे निकालने के लिए भी बहुत सारे आप मेजर्स लेते हैं ताकि आप इस रिस्क को कम कर सकें। इसी तरह बच्चों को रियल लाइफ में और डिजिटल वर्ल्ड में बहुत सारे खतरात का सामना करना पड़ता है, जिसको हम अब्यूज कहते हैं, और उस अब्यूज की बाद में मैं डेफिनेशंस आपसे शेयर करूंगी। सो सेफ गार्डिंग क्या है? सेफ गार्डिंग से मुराद है कि ऐसे एक्शंस लिए जाएं जो कि कोई भी वर्नेबल ग्रुप है, बच्चे भी एक वर्नेबल ग्रुप है, इसके साथ साथ कुछ बड़े भी वर्नेबल हो सकते हैं, में खवातीन हो सकती हैं, इसमें दूसरे पीपल विद डिसेबिलिटीज हो सकते हैं, पीपल विद डिफरेंट जेंडर ओरिएंटेशन हो सकते हैं, सेक्सुअल ओरिएंटेशन के डिफरेंट लोग हो सकते हैं। सो ये सारी चीजें जो वर्नेबल ग्रुप्स हैं उनके लिए वो एक्शंस लिए जाएं ताकि उनको प्रोटेक्ट किया जा सके, ताकि उनकी हिफाजत की जा सके। तो सेफ गार्डिंग के लिए इम्पोर्टेंट है कि हम जो वर्नेबल लोग हैं उनको अब्यूज से, तशद्दुद से, ज्यादती से बचाया जाए। अब ज्यादती जो है वो एक फॉर्म ऑफ मेल ट्रीटमेंट है, और इससे मुराद वो होती है जिससे कि किसी शख्स को कोई नुकसान पहुंचे या उसके पहुंचने का खतरा हो, या वो मेजर्स या हम क्या कहते हैं वो इकदाम ना उठाएं जिनसे कि किसी को हार्म पहुंचे। हमें पता है कि ये चीज रास्ते में जैसे कोई गिरी हुई है और उससे कोई ट्रिप करके गिर सकता है, अगर हम उसको नहीं उठाते तो इसका मतलब है हमने किसी को हार्म पहुंचाया। सो अब्यूज इज द सेम थिंग। अगर हम बच्चों की हिफाजत को बेहतर तौर से नहीं जानते और उसको बचाने के लिए बच्चों को एक्ट नहीं करते, तो ये दिस इज ऑल्सो आवर रिस्पॉन्सिबिलिटी टू मेक श्योर कि हम बच्चों को प्रोटेक्ट करें। अच्छा, abuse may be inflicted within the families, in institutions, in communities, by people known to the survivor. यूजुअली हम अमूमन जब बच्चों की हिफाजत की बात करते हैं तो हम समझते हैं कि जो स्ट्रेंजर्स होते हैं जिनको कोई नहीं जानता, ये बच्चे नहीं जानते, ये फैमिलीज नहीं जानते, अमूमन वही लोग बच्चों को जो है अब्यूज करते हैं या उनसे ज्यादती करते हैं या उन पे तशद्दुद करते हैं। ऐसा नहीं है। हमारे तजर्बा हमें बताता है कि बच्चों को या जो वर्नेबल ग्रुप्स हैं ज्यादातर नुकसान जो पहुंचता है वो विद इन द फैमिलीज भी पहुंचता है, इंस्टीट्यूशंस या जिन कम्युनिटी में वो रहते हैं, जिस स्कूल में वो जाते हैं, और बहुत हद तक उन लोगों से नुकसान पहुंचता है जिनको बच्चे या उनकी फैमिलीज जानते हैं। लेकिन अब जो नया एस्पेक्ट आया है वो ऑनलाइन है और डिजिटल प्लेटफॉर्म्स भी हैं। सो बच्चे जो हैं जहाँ पे पहले फॉर एग्जांपल बुलिंग फेस करते थे कि स्कूल जाते थे दूसरे बच्चे उनको बुलिंग करते थे, अब वही बुलिंग ऑनलाइन जब जाती है तो 24/7 ये बच्चे जो हैं उसको फेस करते हैं। तो अब्यूज तो है लेकिन उसकी थोड़ा सा क्या इंटेंसिटी और उसकी जो फॉर्म है वो मुख्तलिफ हो गई है। सो सेफ गार्डिंग से मुराद ये है कि इट्स नॉट ओनली अबाउट प्रिवेंशन बट इट इज ऑल्सो अबाउट रिस्पॉन्स। तो हम अपनी कोशिश करें कि किसी बच्चे को या किसी वल्नरेबल ग्रुप को अब्यूज ना हो हमसे, ज्यादा तशद्दुद उस पर ना हो, ना सिर्फ ये कि हम उसको प्रिवेंट करें, बल्कि अगर हम देखें कि किसी के साथ कोई ज्यादती हो रही है तो हमारा रिस्पॉन्स क्या होगा, ताकि हम उसको उस पुरशद्दत एरिया से उसको किस तरह से बचा सकते हैं और उसको रिस्पॉन्ड कर सकते हैं। और स्कूल्स में भी यही इम्पोर्टेंट है। ये इम्पोर्टेंट नहीं है कि हम सिर्फ और सिर्फ प्रिवेंट करें, क्योंकि हम अपनी जितनी भी कोशिश कर लें हम प्रिवेंट
100% हम हर शख्स को महफूज नहीं कर सकते. सो हमारे पास मैकेनिज्म होना चाहिए कि अगर सबसे पहले तो यस हम प्रिवेंशन पे जाएं, लेकिन अगर किसी को कोई नुकसान पहुंच रहा है, किसी पे तशद्दुद ज्यादती किसी बच्चे या किसी बड़े के साथ हो रही है, तो हमारा मकसद ये भी होना चाहिए कि उसको जो भी उसको सपोर्ट चाहिए, जो उसको सर्विसेज चाहिए, उन तक उसकी रसाई हो. चलिए अब बात करते हैं कि अब्यूज होता क्या है. अब्यूज जो है, जब हम बच्चों की बात करते हैं तो ये 4 किस्म का है. फिजिकल अब्यूज है, और सेक्सुअल अब्यूज है, जिनसी तशद्दुद है, इमोशनल अब्यूज है, और निगलेक्ट है. फिजिकल ऐसा कोई भी रवैया जिससे बच्चे को जिस्मानी तौर पे नुकसान पहुंचे. हिटिंग, स्लैपिंग, पंचिंग, किकिंग, पुलिंग, बहुत सारे तरीके हैं जिनसे बच्चों को फिजिकली अब्यूज किया जाता है. और हम आसपास अगर देखें तो ये सारी फॉर्म्स हमें कहीं ना कहीं पे नजर आती हैं बच्चों को अब्यूज करने के तरीकों में. Second one is sexual abuse. Sexual abuse again is about involving children in sexual activities. लेकिन ये सिर्फ रेप का ही नहीं है, इसमें इंडिसेंट टचिंग है, किसिंग है, बच्चों के गलत किस्म की फोटोग्राफी करना, और बच्चों को इस मकसद के लिए उनकी ग्रूमिंग करना कि उनको इस्तेमाल किया जाए, जिनसी तशद्दुद उन पे किया जाए. So that's sexual abuse. इसी तरह इमोशनल अब्यूज पे हम आते हैं तो इमोशनल अब्यूज की भी बहुत सारी फॉर्म्स हैं. वर्बल अब्यूज है, दूसरों के सामने बच्चों को शर्मिंदा करना है, बच्चों से इनअप्रोप्रिएट एक्सपेक्टेशंस रखना, उनकी उम्र के हवाले से, उनकी जहनी उसके हवाले से उनकी एक्सपेक्टेशंस डिफरेंट रखना. लेकिन एक अब्यूज, इमोशनल अब्यूज में ये भी है कि बच्चे अगर इल ट्रीटमेंट देखते हैं या सुनते हैं, मसलन डोमेस्टिक वायलेंस, तो उसका भी उन पे असर होता है. तो इमोशनल अब्यूज जो है वो उनके जहनी जो तशद्दुद है उसको कहते हैं. और लास्ट वन इज निगलेक्ट. निगलेक्ट से मुराद ये है कि आपके पास वसाइल भी है, इसके बावजूद बच्चों की जो तरक्की और नशोनुमा और उसकी हिफाजत की चीजें हैं वो आप ना करें. सो अगर बच्चा बीमार है तो आप उसको कहते हैं कि ठीक है, खुद ही ठीक हो जाएगा, या बच्ची खुद ही ठीक हो जाएगी. आप उसको जानते बूझते ही आपके पास वसाइल भी हैं और आप उसको मेडिकल ट्रीटमेंट उसकी नहीं करते. तो जब हम बच्चों की सेफ गार्डिंग की बात करते हैं, जब हम बच्चों की हिफाजत की बात करते हैं, तो इससे मुराद है कि हम उनको हर किस्म का जो हम वेल ट्रीटमेंट है उसको हम बचाएं, और हर वो चीज़ जिससे बच्चे की सेहत और उसकी जो नशोनुमा और तरक्की है वो जो है वो उसको जो भी नुकसान जो चीज़ पहुंचाती है हम उस चीज़ को ख़त्म करें या प्रिवेंट करें उससे. Ensuring that children grow up in circumstances consistent with the provision of safe and effective care. So बच्चे जो हैं वो इस तरह से बड़े हों कि उनको एक सेफ और caring environment मिले. और last one is taking actions to enable all children to have the best outcomes. बच्चों के लिए बेहतरीन जो outcomes हैं उनके लिए काम करना जो है वो सेफ गार्डिंग का मकसद है. अब सेफ गार्डिंग की, अब चाइल्ड प्रोटेक्शन पहले फ्रेज हुआ करती थी जिसमें बच्चों की हिफाजत की बात थी. अब जो है बहुत सी ऑर्गेनाइजेशंस चाइल्ड प्रोटेक्शन से मूव करके सेफ गार्डिंग पे जा रही हैं. और सेफ गार्डिंग से मुराद जो है चाइल्ड प्रोटेक्शन, सेफ गार्डिंग ओवरऑल सेफ गार्डिंग का एक हिस्सा है. सेफ गार्डिंग जो है एक वाइडर टर्म है कि किस तरह से कौन से तरीके अपनाए जाएं ताकि बच्चों की हिफाजत की जाए. और ये तरीके जो हैं ऑर्गेनाइजेशंस, स्कूल्स, मिसाल के तौर पे पॉलिसी होना, मिसाल के तौर पे जो रिक्रूटमेंट करते हैं उसके तरीक़ेकार, अपने रिपोर्टिंग और रिस्पांस मैकेनिज्म होना, ये सारी चीज़ें मिलके उसको सेफ गार्डिंग कहते हैं. सेफ गार्डिंग किसी एक शख्स के लिए हम नहीं कह सकते हैं कि वालिदैन है सिर्फ उन्हीं की जिम्मेदारी है कि वो बच्चों की हिफाजत करें, बल्कि जब हम सेफ गार्डिंग या हिफाजत की बात करते हैं तो ये तमाम लोगों का फ़र्ज़ है कि हिफाजत करें. इसमें
ہم یہ بھی سمجھتے ہیں کہ بچے بھی اپنی حفاظت کر سکتے ہیں، لیکن بچے جو ہیں ان کو اپنی وہ بے شک حفاظت کر سکتے ہیں، لیکن ہم ذمہ داری جو ہے وہ ہمیشہ بڑوں کے ساتھ رہے گی کہ وہ بچوں کی حفاظت کریں. تو یہ کہیں پہ بھی وہ نہیں آ سکتا کہ نہیں یہ بچہ جو ہے وہ اپنی ذمہ داری خود کرے اور اپنی حفاظت خود کرے، اور بچوں کا قصور جو ہے یہ بچوں کا قصور تھا، اس لیے اس کی یہ اس کو ابیوز ہوا ہے. جب ہم ہارم کی یا جو پرپیٹیٹرز آف ہارم ہے کہ بچوں کے ساتھ جو زیادتی کرنے والے ہیں وہ کون کون ہے، تو اس میں فیملی ممبرز ہوتے ہیں، رشتہ دار ہو سکتے ہیں، گلی محلے کے لوگ ہو سکتے ہیں، اس کے ساتھ ساتھ ایکسپلوٹیٹیو اسٹرینجرز بھی ہو سکتے ہیں، جو کہ جیسے گرومنگ ٹیکنیکس کرتے ہیں کہ وہ بچے یا ان کے خاندان کے قریب آتے ہیں اور پھر اب وہ اتنا ٹرسٹ لے لیتے ہیں بچے کا یا ان کی فیملی کا کہ وہ اس بچے کو یا بچی کو ایکسپلائٹ کریں یا اس کا استحصال کریں. استحصال کے مختلف طریقے ہو سکتے ہیں، سیکشل بھی ہو سکتا ہے یہ استحصال، یہ اکنامک استحصال بھی ہو سکتا ہے. پھر پیپل ان دا پوزیشن آف پاور، جو لوگ جن کی اتھارٹی جو ہے وہ بچوں کے لیے امپورٹنٹ ہوتی ہے، وہ لوگ بھی بچوں کو ہارم کر سکتے ہیں. ان میں ٹیچرز آ سکتی ہیں، اسکول ایڈمنسٹریشنس ہو سکتی ہے، بچے اگر مدرسے میں جا رہے ہیں تو کسی بھی ایسی جگہ پہ اگر وہ کہیں کام کر رہے ہیں تو جو ان کے استاد ہیں they will be might be in the position of power. تو جو لوگ بھی پوزیشن آف پاور میں ہوں گے وہ بچوں کو ہارم پہنچا سکتے ہیں. پھر پیئرز، یہ صرف یہ نہیں ہے کہ بچے جو ہیں وہ ابیوز ہوتے ہیں بائی اونلی ایڈلٹس یا اونلی بائی مین. ابیوزر جو ہیں وہ فیمیل بھی ہو سکتی ہیں، مین بھی ہو سکتے ہیں، لیکن اس کے ساتھ ساتھ بچوں کے جو پیئرز ہوتے ہیں، دوسرے بچے جو ہوتے ہیں، وہ بھی بچوں کو ہارم پہنچا سکتے ہیں. اس کی واضح مثال جو ہے وہ بلنگ ہے، لیکن اس کے بلنگ کے علاوہ بھی بچے جو ہیں دوسرے بچوں کو نقصان پہنچا سکتے ہیں. اور سیلف ہارم جو ہے از اندر ایریا جہاں پہ کہ بچے، سیلف ہارم سے مراد ہے اپنے آپ کو نقصان پہنچانا. اور ایک جو ہے طریقہ جو ہے وہ سوسائڈ ہے. اور اگر ہم کووڈ کے حوالے سے دیکھیں تو ہمیں اسپیشلی ایجوکیشن کے حوالے سے کئی جگہ پہ پڑھنے کے لیے ملا ہے کہ بچے جو ہیں وہ بہت ڈسپریٹ ہیں، دے نیڈڈ ٹو بی لکڈ آفٹر. ان کی ویل بینگ کے کافی مسئلے مسائل تھے، اینڈ سیلف ہارم واز ون ایریا جہاں پہ کہ which emerged also, although ہوتا ہے لیکن کووڈ کی وجہ سے یہ زیادہ جو ہے وہ سامنے آیا ہے. سو فزیکل اسپیس میں لرننگ جو ہے وہ کیوں امپورٹنٹ ہے؟ یہ فنومینا صرف پاکستان کے لیے ہی نہیں ہے، گلوبل فنومینا ہے کہ گلوبلی تقریباً 300 ملین بچے یا 3 in 4 children aged between 2 to 4 worldwide, they experience violent disciplining by caregivers on regular basis. اسی طرح 732 million children, which means 1 in 2 school-age children between 6 and 17 live in countries where corporal punishment at school is not fully prohibited. اور پاکستان جو ہے is one of the countries جہاں پہ کہ corporal punishment جو ہے اسکول میں وہ ابھی بین نہیں ہوئی ہے، اور سندھ میں ہوئی ہے، جی بی میں ہوئی ہے، لیکن باقی جگہ پہ یہ اس طرح سے بین نہیں ہے جس طرح سے ہونی چاہیے. اسی طرح اگر ہم دیکھیں کچھ اسٹیٹسٹک تو 81% آف چلڈرن ان پنجاب اینڈ سندھ اینڈ 84% آف چلڈرن ان گلگت بلتستان 1 سے 14 سال کی عمر تک انہوں نے کہا کہ ان کو فزیکل ایگزریشن، فزیکل پنشمنٹ اور وائلنٹ بیہیویئر ایز فارم آف ڈسپلن جو ہے اس کا سامنا کرنا پڑا ہے. لیکن یہی نہیں بلکہ یہ بھی امپورٹنٹ ہے کہ 73% ٹیچرز نے ایگری کیا اور اسٹرانگلی ایگری کیا کہ کارپورل پنشمنٹ یا بچوں کو ڈسپلن کرنے کے لیے جو مار ہے یا فزیکل یا سائیکولوجیکل ابیوز ہے، دے ایگری کہ وہ یوزفل ہوتی ہے. Corporal punishment at school is a major factor جس کی وجہ سے highest drop out rates ہیں.
اور بچے اگر کارپوریٹ پنشمنٹ کی وجہ سے ڈراپ آؤٹ ہوتے ہیں which means کہ they lose their right to education, right to development. زینب نے ہاتھ ریز کیا ہوا ہے. زینب if you can hold on to your question, میں جو physical space ہے اس کو ختم کر کے then I can come back to you. I do have a question answer session at the end, so if you can hold on to your question I'll get back to you. Okay, پاکستان جو ہے 22nd رینک کرتا ہے out of 25 countries for bullying, اور 26% چلڈرن جو ہیں وہ 8 to 17 ایئرس کے جو ہیں وہ آن لائن بلیڈ ہوتے ہیں, 53% بلی ہوتے ہیں آف لائن, اور 64% ایسے ہیں جو کہ آن لائن اور آف لائن دونوں میں بلنگ ہوتی ہے بچوں کی. اسکولس جو ہیں وی نیڈ ٹو میک دیم کنڈیوسو انوائرمنٹ ہمیں کریٹ کرنے کی ضرورت ہے تاکہ اسکولس جو ہیں وہ سیف اسپیس ہوں, کیونکہ اگر اسکول سیف نہیں ہوتی, بچے اگر کارپورل پنشمنٹ کی وجہ سے یا ایموشنل ابیوز کی وجہ سے یا بلنگ کی وجہ سے ڈراپ آؤٹ ہوتے ہیں, دین اٹس واٹ اٹ مینز از کہ وہ بچہ جو ہے, ہم نے کہا نا اس کا لانگ ٹرم امپیکٹ ہے بچوں کی مینٹل ہیلتھ پہ بھی اور لانگ ٹرم لرننگ آؤٹ کمس پہ بھی, اینڈ اٹ آلسو افیکٹس دیئر رائٹ ٹو ڈیولپمنٹ. نیگیٹو آؤٹ کمز, اب ہمارے خیال میں تو ہم سمجھتے ہیں کہ شاید ہم نے بچے کو مار دیا تو اس کا کوئی امپیکٹ نہیں ہوا, ہو سکتا ہے اگلی دفعہ وہ یہ شیطانی نہ کرے یا اگلی دفعہ ہوم ورک کر کے آئے, لیکن کچھ اسٹڈیز ہیں جن سے ہمیں پتہ چلتا ہے کہ بچوں کو اگر مارا جاتا ہے تو بچوں کا آئی کیو لیول جو ہے وہ کم ہو جاتا ہے, اور جو فیئر اور اسٹریس جو ہے اس کی وجہ سے بچے کی برین ڈیولپمنٹ پہ اثر پڑتا ہے. ڈائریکٹ فزیکل ابیوز سے جو ہے وہ بچوں میں کیا ہوتا ہے, جیسے ہم کہتے ہیں کہ بچہ ڈھیٹ ہو جاتا ہے, تو وہ جو ہے لیکن اس کے ساتھ ساتھ اس کا جو میکینزم ڈیولپ کرتا ہے کہ اس پہ دوسری فارمز آف ابیوز کو بھی ایکسیپٹ کرنے لگتا ہے. کوئی بات نہیں ہے مجھے آج مارا ہے, کوئی بات نہیں ہے مجھے اس طرح سے بلنگ کی گئی ہے. سو بچہ جو ہے وہ نہ صرف یہ کہ اس کو ڈائریکٹ فزیکل ہارم ہوتا ہے بلکہ وہ دوسری وائلنس فارمز جو ہوتی ہیں ان کو بھی ایکسیپٹ کرنا شروع کر دیتا ہے یا کر دیتی ہے. اس کے جو ہے وائلنس کے نیگیٹو امپیکٹ ہوتے ہیں آن مینٹل ایز ویل ایز بوتھ فزیکل ہیلتھ. بچوں میں اینٹی سوشل بیہیویئر جو ہے وہ بننے لگتا ہے, بچے زیادہ ایگریسو ہو جاتے ہیں, انکریزڈ وائلنٹ اینڈ کرمنل بیہیویئر ایز این ایڈلٹ. تو جب وہ گرو کرتے ہیں, بڑے ہوتے ہیں, تو یہ جو وائلنس سے ان کو سکھایا جاتا ہے, یہی وائلنس پھر وہ بڑے ہو کے ان کو وہ بھی جو ہے وہ وائلنٹ اور کرمنل بیہیویئر ان میں ڈیولپ ہو جاتا ہے. اینڈ ہم نے جیسے بہت سے بڑے لوگوں سے بھی جب ہم بات کرتے ہیں کارپوریٹ پنشمنٹ کی, تو ایک بات ہمیشہ سامنے آتی ہے کہ میں بھی مار کھا کے بڑا ہوں, میں تو اچھا ٹھیک ہو گیا ہوں, میں اس پوزیشن پہ پہنچ گیا ہوں. اینڈ واٹ اٹ ہیپنز از کہ ایک پریکٹس جو ہے جو کہ ہارمفل ہے بچوں کے لیے, ہم سمجھتے ہیں کہ اس پریکٹس جو ہے وہ بڑے ہو کے بھی ہم دوسرے بچوں کو اسی پریکٹس کو ہم کنٹینیو کرتے ہیں. اٹ ڈیمیجز ایجوکیشن, جیسے میں نے کہا اگر ڈراپ آؤٹ ہوتے ہیں تو دے لوز دیئر رائٹ ٹو ایجوکیشن. بچے سیلف اسٹیم لو سیلف اسٹیم کا شکار ہوتے ہیں, ان میں ریزنٹمنٹ ہوتی ہے, دے فیل دیٹ دے ہیو ناٹ بین ٹریٹڈ انفیئر, دے ہیو بین ٹریٹڈ انفیئرلی. And it also damages the family relationship, and they grow up, they are violent, and because of that they also develop they might damage their family relationships as well. So what not to do? It's never acceptable to hit or slap a student, no matter how tired, frustrated you are as an adult. It's always unacceptable to shout, to scream, or be angry at the students. جو چھوٹے بچے ہیں عموماً اگر سزا دے رہے ہیں کلاس سے باہر ان کو بھیج دیتے ہیں, لیکن ایز اے ٹیچر جب ہم کہتے ہیں نا سیف گارڈنگ سب کی رسپانسبلٹی ہے, ذمہ داری ہے, تو یہ بھی ذمہ داری ہے کہ جب ہم ان کو کلاس سے باہر بھیج رہے ہیں تو یہ میک شور کریں کہ وہ جو ہے کہیں ایسی جگہ پہ تو نہیں چلے گئے کہ آپ کو پتہ نہیں ہے کہ وہ ہم ان کو پہنچ سکے.
سو یس بھیج اگر ایسا سزا آپ نے دینا ہے لیکن وہ سزا جو ہے وہ 2-3 منٹ سے زیادہ نہیں ہونی چاہیے. اور دو اس کے بہتر آلٹرنیٹس موجود ہیں. کول ڈاؤن کارنر آپ رکھ سکتے ہیں, کوئی سیٹ رکھ سکتے ہیں, ان کو آلٹرنیٹیو ریڈنگ یا رائٹنگ کی کوئی ایکٹیویٹی دے سکتے ہیں تاکہ وہ زیادہ پروڈکٹیو ہوں, اور سزا کو آپ ایک پازیٹیو چیز میں بچے کے کردار کو بہتر کرنے کے لیے کر سکتے ہیں. پازیٹیو ڈسپلننگ جو ہے وہ اس سے مراد یہ ہے کہ آپ بچوں کی تربیت اس طرح سے کریں کہ آپ وائلنس کی بجائے ان کو پازیٹیو طریقے سے کریں. جب آپ سزا کے بارے میں سوچتے ہیں تو یہ 5 چیزیں اگر آپ اس کا معیار رکھتے ہیں کہ جو بھی آپ سزا دے رہے ہیں یا بچوں کو کسی چیز کے حوالے سے اویئر کر رہے ہیں, تو از اٹ ریسپیکٹفل, always be kind and firm at the same time. یہ نہیں کہ بچے نے شرارت کی ہے تو اب اس کا ایک ہی مقصد ہے آپ کا کہ اب اس کو اس کا ایک بہت بڑی سزا دی جائے. جو بھی اس کے لیے آپ سجیسٹ کر رہے ہیں, جو اگر پازیٹیو سوچ ڈسپلننگ کی طرف جا رہے ہیں تو دیکھیں کہ جو آپ اس کے ساتھ بچے کے ساتھ کر رہے ہیں وہ ریسپیکٹفل ہے یا نہیں ہے. کیا یہ بچے کو فیل کرواتا ہے کہ بلانگنگ ہے اس میں یا نہیں. کیا بچے کا یہ تو نہیں ہے کہ اس ڈانٹ, اس مار اور اس تشدد کی بنیاد پہ وہ آپ سے دور ہو جائے گا, سینس آف بلانگنگ نہیں رہے گا. ایجوکیشن سے فار ایگزامپل اس کی انٹرسٹ ختم ہو جائے گی. اگر وہ چیز ایسا کر رہی ہے then don't do that. Is it effective in long term? آج آپ نے ڈانٹ لیا, کل بچہ وہی چیز دوبارہ ریپیٹ کرتا ہے. جو چیز آپ آج کر رہے ہیں کیا اس طریقہ وہ طریقہ جو ہے کیا اس کو افیکٹو ہوگا لانگ ٹرم کے لیے. Does it teach children teach valuable social and life skills for good character? جو چیز آپ کہہ رہے ہیں بچے آپ سے ہی سیکھتے ہیں, بڑوں سے ہی سیکھتے ہیں, وہ mirror کرتے ہیں, وہ ماڈل کرتے ہیں بڑوں کو اپنے لیے. اگر وہ کوئی لائف اسکل اس سے لے رہے ہیں اور اس کا کیریکٹر بہتر ہو رہا ہے تو اس کو پازیٹیو ڈسپلننگ کریں گے. اگر نہیں کر رہا اور اس کا نیگیٹو امپیکٹ ہو رہا ہے تو دیٹ مینس کہ بچہ جو ہے وہ ابیوز ہو رہا ہے. Does it invite children to discover how capable they are and how to use their power? اگر ہم بچے کو مثال کے طور پہ کہتے ہیں کہ don't do this, but we never explain کہ why should they not do it, تو یہ کیا ہم are we taking time out کہ بچے کو ہم اس کے بارے میں بتائیں اور بچے کو at the same time empower کریں کہ وہ سمجھے کہ yes میں powerful ہوں and I can do it myself. So extensive research shows that we cannot influence children in positive way unless and until we create a connection with them, which creates a sense of safety and openness in children. So بچوں میں جب تک بچے آپ جب کے ارد گرد ہیں تو وہ اپنے آپ کو سیف محسوس کرتے ہیں تو آپ سے کنیکٹ کرتے ہیں. جب وہ کنیکٹ کرتے ہیں تو اس کو وہ انفلوئنس ہوتے ہیں. So effective connections are made with both child and adult feeling belonging and significance. So it's important that children and adults develop a relationship, positive relationship, which is based on respect, which is based on safety, which is based on openness. تو اسکولس کیا کر سکتی ہیں ٹو پریونٹ وائلنس ان اینڈ اراؤنڈ اسکول. بولنگ کا ہم نے برٹش کاؤنسل میں اینٹی بولنگ پہ ہم نے ایک پوسٹر بنایا ہے جہاں پہ کہ بچوں کو ہے کہ کس طرح سے بچے اپنی حفاظت کر سکتے ہیں. سب سے پہلے امپورٹنٹ ہے کہ بچے سمجھیں کہ بولنگ ہے کیا. لیکن ایز اے اسکول پاکستان میں یہ ابھی ٹرینڈ جو ہے کچھ پرائیویٹ اسکولس میں ہے جہاں پہ کہ انہوں نے اپنی پالیسی سیف گارڈنگ کی بنائی ہے, which means کہ they take protection of children very seriously. اور وہ اگر پالیسی ہوگی تو اس کا مقصد ہے کہ وہ اس پالیسی کو استعمال کرتے ہوئے اپنی اسکول کی انوائرمنٹ کو بچوں کے لیے سیف بنائیں گے. فزیکل پنشمنٹ, وربل فارمز آف وربل ابیوز جو ہیں یہ فارمز آف ابیوز ہیں. ہم جسٹیفائی نہیں کر سکتے ہیں. ابیوز جو ہے وہ ابیوز ہی ہے, چاہے ہم آہستہ سے ماریں گے یا زور سے ماریں گے, ٹھیک ہے. اور یہ کہ امپورٹنٹ ہے کہ ہم صرف یہی نہیں دیکھیں کہ ہم آج اپنے غصہ جو ہے وہ بچے پہ نکال کے وہ ختم ہو جاتا ہے, بلکہ ہم نے یہ سوچنا ہے کہ abuse always has long-term effects on both children's physical and mental being as well as learning.
encourage करें positive disciplining in school instead of resorting to violence, because positive disciplining जब करेंगे तो बच्चे जो हैं वो ज़्यादा बेहतर सीखेंगे. And teachers or school administrations जो हैं, they also need to be vigilant about activities of students. अगर bullying कहीं पे हो रही है स्कूल में on the ground, then अगर आप zero tolerance की चीज़ें रखेंगे, that means के children will also know कि what is not acceptable, they will stop doing it. Harassment है in and around schools होती है. Drug abuse couple of years, last couple of years इस पे बहुत आ रहा है कि स्कूल में बहुत ज़्यादा है. So जब हम सेफ गार्डिंग की बात करते हैं तो हम सिर्फ ये नहीं देखते कि हमारा बच्चे के साथ रवैया कैसा है, बल्कि अराउंड जो है बच्चे जो एक्टिविटीज कर रहे हैं उसमें बच्चों को कितना हार्म हो सकता है. एंड स्कूल्स कैन प्ले अ वेरी इंपॉर्टेंट रोल इन अर्ली डिटेक्शन एंड रिस्पॉन्स टू रिड्यूस दीज इंसिडेंट्स. यस ज़ैनब, क्या हमें दीन की तालीम आम नहीं करनी चाहिए? क्यों नहीं करनी चाहिए? हम आखिर मुसलमान हैं और हर जिस भी मुल्क में जाएंगे रिलीजियस एजुकेशन हैज़ टू बी पार्ट ऑफ इट. तालीम जो है, जैसे मैंने पहले कहा, तालीम जो है इट्स नॉट अबाउट लिटरेसी, इट्स नॉट अबाउट कि आपको हिसाब किताब आता है और लिखना पढ़ना आता है. ये तो आपका एक वे ऑफ लाइफ है. आप बच्चों को तालीम देते हैं, दीन की भी होनी चाहिए, दुनिया की भी, दोनों चीज़ें इम्पॉर्टेंट है. और इसके साथ साथ लाइफ स्किल्स होना बहुत ज़रूरी है बच्चों के साथ. ज़ैनब, अगर आप भी अपना क्वेश्चन अगर लिख देखते हैं तो आई कैन रिस्पॉन्ड टू दैट. आई एम नॉट श्योर कि आप चैट कर सकती हैं या नहीं, बट इफ यू कैन राइट योर क्वेश्चन आई विल रिस्पॉन्ड टू दैट. So now we move into the next session, which is around learning safely in digital space. और जैसा कि सेशन शुरू होने से पहले का कि डिजिटल स्पेस में हमारी लर्निंग जो है वो हो रही है. अब डिजिटल स्पेस जो है वो बहुत सारी डिजिटल स्पेसेस हैं. हमने तालीम के लिए देखा कि व्हाट्सएप भी यूज़ हुआ, हमने ऑनलाइन क्लासेस भी देखी. सो ऑनलाइन अब्यूज़ जो है, तो हम स्टार्ट करते हैं पहले कि ऑनलाइन अब्यूज़ होती क्या है. इससे मुराद ये है कि जो इंटरनेट है या जो टेक्नोलॉजी है, जैसे कंप्यूटर्स है, टैबलेट्स है, मोबाइल फोन्स है और इंटरनेट इनेबल्ड डिवाइसेस हैं, उनको इस्तेमाल करते हुए किसी के साथ ज्यादती की गई हो. और ये जब ऑनलाइन जी शाकिर, okay, that's okay. Shakir, Sam, if you can also write your question, then I can answer it also. चलिए, सोशल नेटवर्क प्लेटफॉर्म्स हैं, इसमें फेसबुक है, इंस्टाग्राम है, ट्विटर है. इसके साथ साथ टेक्स्ट मैसेजेस है, मैसेजिंग एप्स हैं, व्हाट्सएप की हैं, किक है, स्नैपचैट वगैरह है. ईमेल्स हैं, प्राइवेट मैसेजिंग सर्विसेज, इंस्टेंट मैसेजेस टाइप की चीज़ें हैं. फिर दूसरे प्लेटफॉर्म है जैसे स्काइप है, जूम है. आप लाइव स्ट्रीमिंग साइट पे जाके कमेंट कर सकते हैं. यूट्यूब है, इंस्टाग्राम है और बहुत सारे गेमिंग साइट्स भी हैं, चैटिंग के साइट्स भी हैं. तो मुख्तलिफ प्लेटफॉर्म्स हैं, डिजिटल प्लेटफॉर्म्स, जिनको यूज़ किया जा सकता है, जहाँ पे कि इन प्लेटफॉर्म्स के फ़ायदे भी बहुत हैं. इस सेशन में से हरगिज़ ये टेक अवे नहीं है कि ये सारे के सारे सेशंस, ये प्लेटफॉर्म्स जो हैं वो क्योंकि डेंजरस हैं लिहाजा इनको इस्तेमाल नहीं करना चाहिए. द की मैसेजेस के प्लेटफॉर्म्स हैं, इनसे हम फ़ायदा भी ले सकते हैं, लेकिन एट द सेम टाइम अगर हम इन्फॉर्म्ड हैं कि इनसे क्या नुकसानात हो सकते हैं, तो जैसे हमने शुरू में देखे बहुत सारे रिस्क, अगर हम अपनी रिस्क असेसमेंट करते हैं और पता है कि वहाँ पे क्या रिस्क हो सकते हैं, तो हम अपने आप को सेफ बचा भी सकते हैं, हार्म्स को प्रिवेंट कर सकते हैं.
I'm sorry, मेरा computer seems to be stuck. Can you give me a minute just to make sure? चलिए चलिए it's done. नहीं हो गया ठीक. अच्छा, मुख्तलिफ जो ऑनलाइन अब्यूजेस हैं बच्चे और बड़े दोनों जो हैं कर सकते हैं. साइबर बुलिंग, सेक्सुअल और फाइनेंशियल एक्सप्लॉयटेशन, सेक्सुअल अब्यूज भी हो सकता है, कॉन्टैक्ट एंड नॉन कॉन्टैक्ट, ग्रूमिंग. ग्रूमिंग से मुराद है कि कोई शख्स बड़ा भी हो सकता है, बच्चे भी हो सकते हैं, जो कि अपने आप को किसी ना किसी तरीके से बच्चे का ट्रस्ट लेते हैं और फिर बाद में उस ट्रस्ट को इस्तेमाल करते हुए कमिंग इनटू पोजीशन ऑफ पावर बच्चे को अब्यूज कर सकते हैं. वेबकैम है, ये भी जो है इस्तेमाल होता है फॉर अब्यूज. सेक्सटोरेशन है, ब्लैकमेल है, और ब्लैकमेल जो है वो मुख्तलिफ चीज़ों के लिए, सेक्सुअल, फाइनेंशियल और इमोशनल अब्यूज के लिए इस्तेमाल होती है. एडल्ट्स में रिवेंज पोर्नोग्राफी, अगर आप फ्रेंड्स हैं, आपने कोई तस्वीरें भेजी हैं, सडनली आपका अनबन हो जाती है, तो वो रिवेंज के तौर पे जो है आपकी पिक्चर्स को जो है उनको इस्तेमाल करके आपको अब्यूज किया जा सकता है. हेट क्राइम्स यूज होते हैं. साइबर स्टॉकिंग, बुलिंग, ट्रोलिंग, हैरेसमेंट है, फाइनेंशियल एक्सप्लॉयटेशन है, सेल्फ हार्म और अब्यूज दोनों हो सकते हैं. इन प्लेटफॉर्म्स को ट्रैफिकिंग के लिए भी यूज़ हो सकता है, और इसको ऑनलाइन प्रोस्टिट्यूशन वगैरह के लिए भी यूज़ होता है. हमने डार्क वेब का सुना होगा, बच्चों के हवाले से जो सेक्सुअल अब्यूज़ की चीज़ें हैं वो डार्क वेब पे भी अवेलेबल होती हैं. तो ये जो मुख्तलिफ प्लेटफॉर्म्स हैं, इस पे बहुत सारी मुख्तलिफ फॉर्म्स ऑफ अब्यूज़ जो हैं वो हो सकते हैं. पाकिस्तान में जो साइबर क्राइम बिल है उसमें भी बहुत सारे सजाएं हैं, फाइन्स हैं, और इसके मुताबिक जो साइबर क्राइम बिल है 2016 का, उसमें जिन चीज़ों को क्रिमिनल एक्ट समझा गया है वो हैकिंग है, आपकी आइडेंटिटी थेफ्ट है, साइबर बुलिंग है, स्टॉकिंग है, फाइनेंशियल फ्रॉड है, डिजिटल प्राइवेसी है. ये वो चीज़ें हैं जिसमें साइबर स्टॉकिंग और बुलिंग जो है वो भी है बच्चों की नाजेबा तस्वीरें बनाना, बगैर कंसेंट के तस्वीरें बनाना, बड़ों की और बच्चों की, और उनको जो तस्वीरों को क्या कहते हैं क्राफ्ट की जाती हैं, उसको भी एज अ क्रिमिनल एक्ट जो है वो बताया गया है. सो की कंसिडरेशन जब आप ऑनलाइन टीचिंग में जाते हैं, so be respectful, because we know कि जो for example bullying है, so teachers to students and between students as well हो सकती है. और एक चीज़ जो उस बुलिंग को और वर्बल अब्यूज़ को और उन चीज़ों को कम करने में मदद दे सकती है, वो म्यूचुअल रिस्पेक्ट है कि जब हम ऑनलाइन जाएं तो हम एक दूसरे को जो है वो बी रिस्पेक्टफुल इन दैट स्पेस. एज अ टीचर जब आप ऑनलाइन जाएं तो मेक श्योर कि आपके कैमरास ऑन हो ताकि पार्टिसिपेंट्स को पता हो कि कौन उनके साथ बातचीत कर रहा है, बिकॉज दे रिकॉग्नाइज देयर टीचर्स. अगर अदर देन टीचर कोई है तो देयर कैन बी क्या कहते हैं अब्यूज का खतरा हो सकता है बाय समबडी एल्स. Promote safe online learning experiences through raising awareness of children on online safety. बहुत इम्पॉर्टेंट है कि जब हम ऑनलाइन जा रहे हैं और हमें पता भी है कि अब जिस तरह से चीज़ें जा रही हैं, ये लर्निंग जो है ऑनलाइन अगर कंटिन्यू रहती है तो हमें बच्चों और पेरेंट्स में भी अवेयरनेस रेज करनी पड़ेगी कि बच्चे जो है अपने आप को ऑनलाइन जो है कितना अपने आप को महफूज रख सकते हैं. जो की मैसेजेस हैं कि आप कैसे अपने आप को महफूज रख सकते हैं. नंबर 1 पासवर्ड्स है, अपने पासवर्ड्स दूसरों से ना शेयर करें. सेम गोज विद चिल्ड्रन एज वेल. तो ये इजी मैसेजेस हैं जो कि इवन बच्चों को भी दिए जा सकते हैं. अपने पासवर्ड्स को संभाल के रखें. अगर बच्चे हैं उनको कहें कि वो किसी से शेयर नहीं करें अदर देन वन ट्रस्टेड एडल्ट, क्योंकि कई दफ़ा अगर कहीं पे बच्चे को लेट्स से कोई किडनैप कर लेता है थ्रू ऑनलाइन उसकी इंटरेक्शन में,
تو آپ کو اگر اس کے پاسورڈ نہیں پتا ہوگا تو آپ پھر پتا نہیں کر سکتے. تو امپورٹنٹ ہے کہ جو چھوٹے بچے ہیں ان کو جہاں پہ ہم سمجھائیں کہ اپنے پاسورڈز دوسروں سے نہیں شیئر کریں, فرینڈس کے ساتھ شیئر نہیں کریں, لیکن کوئی ٹرسٹڈ ایڈلٹ ایسا ہو جس کے پاس یہ چیز انفارمیشن ہو. اٹ کین بی پیرنٹ, اٹ کین بی somebody that the child trusts. Respect others, never send unkind messages. اور اگر آپ کو بلنگ ہو رہی ہے, کوئی بلی آپ کو کر رہا ہے, تو بجائے اس کے کہ آپ بھی مین ہوں اور میسیجز اسی زبان میں بھیجیں, always better to block that person who is sending you that message. But remember, وہ میسیجز سنبھال کے رکھیں. In the future, if you want, if the bullying continues, if something bad continues, then یہ جو ہے یہ آپ کے پاس ایک پروف ہوگا. تو آپ ان میسیجز کو ڈیلیٹ نہیں کریں, but you can always stop this by blocking the sender. Think before you share. Very important, because the image can last forever. If you put something on now, not only 2 months later, but 2 years or maybe 10 years later, it might come to harm you. So always, جب بھی بچوں کے بھی اپنی بھی تصویریں شیئر کرنے سے پہلے یہ سوچ لیں کہ کیا کل کو جب یہ تصویر آپ دوبارہ دیکھیں گے خود شرمندہ نہیں ہوں گے, اور یہ کہ ایک دفعہ آپ نے ڈال لیا تو it can be there forever. Anybody can click, they can do print screen, they can save that image, and then they can use it the way they want to. So always before you share, always think before you post it. Never بچوں کو یہ بہت امپورٹنٹ میسج ہے کہ آن لائن اگر آپ کی کسی کے ساتھ دوستی ہوتی ہے تو کبھی بھی اکیلے جا کے اس شخص کے ساتھ نہ ملیں. It can be somebody very good, but at the same time always make sure کہ adult جو ہے کوئی نہ کوئی اس بچے کے ساتھ ہو when they go and meet an online friend. اپنی تسلی کر لیں, اس کے بعد اگر if you feel کہ they are appropriate for the child, you can do that. پرائیویسی سیٹنگز بہت امپورٹنٹ ہیں, اور ان کو دیکھیں کہ کس چیز کو جو انفارمیشن ہے وہ ریسٹرکٹ کس کے لیے ہے. کیا سب لوگ آپ کا میسج دیکھ سک رہے ہیں, سب آپ کی پکچرز دیکھ سکتے ہیں, یا صرف آپ کے کلوز فرینڈز دیکھ سکتے ہیں. پرائیویٹ سیٹنگز بہت امپورٹنٹ ہیں, اور یہ تھوڑے عرصے بعد چینج بھی ہو جاتی ہیں. سو آلویز میک شیور کہ آپ ریگولرلی اپنی پرائیویٹ سیٹنگز کو ریویو کریں. Never give out your personal information online. مثال کے طور پہ اگر کوئی بچہ ہے تو وہ اپنا ایڈریس یا فون نمبر یا کس اسکول میں پڑھتے ہیں, ان کے والدین کے کیا نام ہیں, اور یا ایسے فوٹوز اپنے نہ پوسٹ کریں جس سے کہ وہ آئیڈینٹیفائی ہو سکتا ہے کہ یہ بچہ فلاں اسکول میں پڑھ رہا ہے یا پڑھ رہی ہے, یا ریگولرلی کس پارک میں جا رہے ہیں. کیونکہ people who want to abuse children, they can use that information to abuse a child. And key message for the children is کہ they should know کہ اگر ان کو کہیں پہ they are feeling unsafe or anything which is making them unhappy or worried or scared, they should be able to tell a trusted adult. اور یہ trusted adults اور یہ جو sharing ہے یہ جب ہی ہو سکتی ہے جب ہم بچوں کے ساتھ اپنی کمیونیکیشنز کو اس طرح سے بہتر بنائیں کہ وہ آپ کو ٹرسٹ کریں, اور اپنے مسائل جو ہیں اور ان کو اگر کسی چیز سے خطرہ محسوس ہو رہا ہے تو وہ آ کے آپ کو بتا سکیں. رپورٹنگ کے چینلز ہیں, اگر if you are in a school based setting تو آپ اپنا اسکول بیسڈ رپورٹنگ میکینزم بنا سکتے ہیں, اور بچوں کو اور اپنے اسٹوڈنٹس میں اویئرنیس کریٹ کر سکتے ہیں کہ اگر ان کے کوئی کنسرن ہے سیف گارڈنگ کے, چاہے وہ آن لائن ہے یا آف لائن ہے, وہ رپورٹ کر سکیں. رپورٹ آرگنائزیشنز کے لیے, اسکولس کے لیے اس لیے بھی امپورٹنٹ ہے کہ آپ کو پھر علم ہو جائے گا کہ کس طرح کے کیسز یا کس طرح کی ابیوز بچے اسکول میں فیس کر رہے ہیں, اور آپ اس کو اس فارم آف ابیوز کو ختم کرنے کے لیے, پریونٹ کرنے کے لیے اسٹیپس لے سکتے ہیں. سو مختلف طریقوں سے آپ یو کین ہیو اے چائلڈ پروٹیکشن کمیٹی, یو کین ہیو اے سیف گارڈنگ کمیٹی جو کہ رپورٹس لے سکتی ہے اور دین دے ایکٹ اپون اٹ. موسٹ امپورٹنٹ چیز ہے کہ کمیٹی ہونا امپورٹنٹ نہیں ہے, بلکہ وہ کمیٹی ان کنسرنس کو کس طرح سے ہینڈل کرتی ہے وہ بہت امپورٹنٹ ہے.
साइबर रेस्क्यू FIA की हेल्पलाइन है 9911 और साइबर हैरेसमेंट एक हेल्पलाइन है 0800 39393। ये 2 हेल्पलाइंस हैं जिस पे आप फोन करके अगर आपको ऑनलाइन सेफ्टी के मसाइल हैं तो आप इनको रिपोर्ट कर सकते हैं। और एज अ टीचर आपके पास अगर कोई कंसर्न लेके आता है बच्चा तो स्टे काम, रीअश्योर देम बच्चों को कि यस आपने अच्छा किया कि आपने आके हमें बताया। और उनको कम से कम ये होना चाहिए, ये नहीं हम मैसेज देके नहीं तुम्हारा ही कसूर था इसीलिए तुम्हारे ये साथ क्यों हुआ है। Tell them you believe them. In particular children बहुत रेयरली जो है ना अब्यूज के हवाले से झूठ बोलते हैं क्योंकि वो लॉयल होते हैं उस शख्स से जिसने उससे अब्यूज किया, तो it takes a lot of courage for them to actually come and say कि they are being abused. Allow them to talk, listen and remember. Check your understanding. कोई चीज़ आपको समझ नहीं आई बच्चे से पूछ ले और फिर इस डिस्कशन को रिकॉर्ड करें। और अगर आपका कोई मैकेनिज्म है रिपोर्टिंग का विद इन द स्कूल, सो उस मैकेनिज्म पे लेके जाएं ताकि उस बच्चे के हवाले से आप प्रॉपरली रिस्पॉन्ड कर सके। थिंग्स टू अवॉइड, कम्युनिकेट शॉक और एंगर या एम्बैरेसमेंट शो ना करें क्योंकि बच्चा फिर आपसे शेयर नहीं करेगा। बच्चे से ये भी वादा ना करें कि हम किसी और को नहीं बताएंगे क्योंकि एज एन एडल्ट आपको हो सकता है उनके वालिदैन को बताना पड़े या अगर आपका स्कूल का कोई सिस्टम है आपको उनको बताना पड़े। लीडिंग क्वेश्चंस नहीं पूछें, सिर्फ वो इंफॉर्मेशन लें जो कि ज़रूरी है। और नेवर एवर टेल देम दैट दे व्हाट दे एक्सपीरियंस इज डर्टी, नॉटी, बैड और देयर फॉल्टी। बच्चों का कभी भी कसूर नहीं होता कि बच्चों को अब्यूज़ किया जाए। Don't add your opinions or interpretation to your record. So opinions नहीं दें, लेकिन जो आपकी observations हैं, बच्चा गुस्से में था, डरा हुआ था, ये दे सकते हैं, लेकिन अपने opinions नहीं दें। So yes, that's it from me. हमें किताब चाहिए, हमें किताब चाहिए, जो जिंदगी बदल दे हमको वो निसाब चाहिए।